पावर यही जैसे शुरू होला यही जे खत्म। पहली बार पावर स्टार पवन सिंह जी ना पहली बार भोजपुरी में ऐसा कब होता कि भोजपुरी फिल्म के प्रमोशन करिहन कपिल शर्मा। देख के तो रउआ लोगन सुन के पूरा एकदम माइंड राउर हिल गइल होई। लेकिन कोनो हिले के जरूरत नहीं है। पावर स्टार पवन सिंह जी ऐसा कितना ना कहल जाला अपन कारनामा देखैलन। यही कारनामा पर रेंगत धीरे धीरे आवेला लो। वो पावर स्टार पवन सिंह के जौन फिल्म बा हर हर गंगे जौन 4 लैंग्वेज में रिलीज होता वो खाली भोजपुरी लैंग्वेज में ना, वो खाली बिहार यूपी झारखंड में ना, पूरा भारत के साथ साथ पूरा वर्ल्ड वाइज रिकॉर्ड एक निकली। आप सभी के देखे हम लोग दशहरा पे फिल्म रिलीज होता और ये फिल्म में बहुत जबरदस्त एक्शन बा, कहानी जबरदस्त बा। ये फिल्म के बॉलीवुड जैसे रोवा लोग गद्दर फिल्म देखनी आलो हाल ही में वैसा नहीं में एक्टिंग कल गई बा, वैसा नहीं फिल्म के बनावल गई बा, वैसा नहीं में गाना भरल गई बा। और ओकर जे प्रमोशन करिहन प्रमोशन अभी टेलर नहीं आइल लेकिन ई रउआ लोग इनके बात मालूम हो गई होई। अगर नहीं मालूम भइल तो हम बताओ तनी कि कपिल शर्मा शो में फिल्म के प्रमोशन कइल जाई बहुत ही अच्छा तरीका से। पहली बार भोजपुरी में ऐसा होता जौन की पावर स्टार पवन सिंह अपना दम पर ए फिल्म के चलइहन जाना फिल्म के नाम बा हर हर गंगे। ई फिल्म के प्रमोशन कपिल शर्मा शो में बहुत ही जल्दी होखे वाला बा काहे से कि दशहरा पे फिल्म के रिलीज करे के बा। तो आप सभी देरी मत करी, पूरा एकदम इंतजार में रही। जैसे ही कपिल शर्मा शो में पावर स्टार पवन सिंह जी आप सभी टिकट लेके भी जा सकता नहीं और ये फिल्म देखला के बाद रुआ लोग कहेम लोग कि हाँ काई भोजपुरी के ना काई हॉलीवुड के फिल्म लगी। आप सभी के हॉलीवुड की फिल्म जितना धक्कादार जितना धनदार है फिल्म में एक्टिंग कल गई बा, एक्शन से भरपूर। आप सभी के सॉन्ग भी एक्शन के भरपूर मिली। तो आप सभी इंतजार करिए फिल्म के और ये न्यूज़ सुन के आप सभी के कैसा लगा कमेंट बताइए। और यही थी पावर स्टार पवन सिंह के कट्टर वाला फैंस बनी तो चैनल के सब्सक्राइब करे के भूले के नहीं के, कमेंट करी, चैनल के सब्सक्राइब करी, शेयर करी वीडियो के और मिला तनी नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय हिंद।